हे रे नए नए कानून बदल गए, यो किसी हुकूमत आई। मर्दां की चौधर खत्म हुई, बणगी सरपंच लुगाई। नए नए कानून बदल गए, किसी हुकूमत आई। मर्दां की चौधर खत्म हुई, बणगी सरपंच लुगाई। नए नए कानून बदल गए। ओए होए। कहा कि नए नए कानून बदल गए, यू किसी हुकूमत आई। अरे मर्दां की चौधर खत्म हुई, बणगी सरपंच लुगाई। सरपंच ही सरपंच नहीं, लुगाई और के के करण लाग रही है, के बताया? हे रे बीर घरां, बीर घरां और मर्द बाहर नै, बीर घरां और मर्द बाहर नै, या दुनिया कहती आवै सै। अब मर्द घरां और बीरां धोरै नौकरी करवावै सै। मेडिकल में बीर नर्स, मेडिकल में बीर नर्स, मर्दां के सुआ लावै सै। फौज पुलिस में भर्ती होगी, मर्दां की घड़त बणावै सै। मर्दां की घड़त बणावै सै। डीसी और डीएसपी बणगी। डीसी और डीएसपी बणगी। ये थानेदार सिपाही। कुर्ता दामण, कुर्ता दामण छोड़ दिया, आज हांडै वर्दी लाई। नए नए कानून बदल गए। इस रागनी पे खुश होकर 100 रुपए का पुरस्कार दिया हमारे अंकल जी ने। चेहरे से तो मैं जानती हूँ, लेकिन नाम याद नहीं है। 200 है जी। हाँ, 200 रुपए। मैं उनके चेहरे को देखने में लग गई ना, नोट नहीं देखा। आदरणीय थानेदार साहब, हाँ, बात हुई ना अभी कि डीसी और डीएसपी बणगी ये थानेदार सिपाही। पहले तो मर्द होते थे सिपाही और थानेदार, लेकिन अब औरत भी किसी से पीछे नहीं है। ये भी 200 रुपए का पुरस्कार देते हैं हमारे आदरणीय थानेदार साहब। बहुत बहुत धन्यवाद। रागनी अच्छी लग रही है? अभी तो आगे आगे सुनो। पहले औरत का काम होता था रोटी पोणा, पाणी लाणा और घर के काम काज करना, लेकिन अब घर के काम काज कौन करे हैं, के बताया? हे रे रोटी पोणा, रोटी पोणा, पाणी लाणा, रोटी पोणा, पाणी लाणा। बीरां का होया करता काम, सारे काम मशीन करे सै, बिल्कुल होगी नींद हराम। गवर्नमेंट ने छूट करी है, गवर्नमेंट ने छूट करी है, फार्म में भर दे सै नाम। तहसीलदार पटवारी बणती, मर्द करे सैं राम राम। ओ मर्द करे सैं राम राम। बाट में बैठा रह सै गाम। ए बाट में बैठा रह सै गाम। ये फिरै ढोवती ताई। और अगली लाइन अच्छी लगे तो, और जिस गाम की सरपंच लुगाई होगी तो उसकी गेल में क्या होगा? बाट में बैठा रह सै गाम, बाट में बैठा रह सै गाम। ये फिरे ढोवती ताई, सरपंच पड़ी रहे, सरपंच पड़ी रहे जापे में, कुण करे फैसला भाई। ओ नए नए कानून बदल गए, किसी हुकूमत आई, मर्दां की चौधर खत्म हुई, बन गई सरपंच लुगाई। नए नए कानून बदल गए हैं। के बात देवी तेरे? 2500 के 2500। और ये आदरणीय पेट्रोल पंप वाले देविंदर जी 100 रुपए देते हैं। आप ही हो? कैलाश बाबू जी लोहारी से, इनके पापा हैं, 22,000 रुपए का दान गौशाला के लिए दिया है। और हमारे लिए 500 रुपए। अच्छा, थोड़ी थोड़ी देर में देगो। हाँ, अब यू रह ही गया थोड़ी थोड़ी देर में देन लाग, क्योंकि दांत तो खत्म ही हो रहे हैं। ये तालियां बजा दीजिए भाई। 22,000 रुपए का दान गौशाला के लिए दिया है, बहुत बहुत धन्यवाद। म्हारे लिए 100 रुपए दिए हैं, कोई बात नहीं, सब्र कर लेंगे। हाँ, कहा कि सरपंच पड़ी रहे जापे में, कुण करे फैसला भाई। भाई, औरत अगर सरपंच होगी तो सरपंची के लिए गृहस्थी थोड़ा ही छोड़ देगी, बच्चा भी होगा, जापे में पड़ी रहेगी। कोई आवेगा, भाई गांव में ऐसी ऐसी बात होगी है, फैसला करवाना है, न को भाई फिर आइयो, सरपंच तो फिलहाल जापे में है। तो ऐसा भी टाइम हो जाएगा। और जब औरत बाहर काम करेगी, सरपंच बनेगी, तो पंचायत में भी जाना पड़ेगा औरत को। तो घर पे कौन काम करेगा, बालकों को कौन संभालेगा? कौन? पापा। क्या बताया? आहा! हे रे मम्मी जागी, हाँ। मम्मी जागी पंचायत में। मम्मी जागी पंचायत में। रोटी पोवेगा पापा, गोबर गेरे, गोबर पाथे, दूध बिलोवेगा पापा। बात याद आ गई। ये सच्चाई है कि जो औरत बाहर काम करेगी तो भाई घर तो मर्द ने ही संभालना पड़ेगा। अब पिछले साल मेरा बेटा छोटा था, मैं अपनी बात बताऊं हूँ, तो जब मैं मंच पे गाती थी तो बच्चे को तो उसका पापा ही संभालेगा ना। कहते ना, बीर मर्द दुख सुख के साथी रहे, तो साथ देना चाहिए। क्या बताया? मम्मी जागी पंचायत में, रोटी पोवेगा पापा, गोबर गेरे, गोबर पाथे, लत्ते धोवेगा पापा। रोटी पोणा, रई लगाणा, दूध बिलोवेगा पापा। चूल्हे धोरे, चूल्हे धोरे, मूछ जलेगी, मूछ लकोवेगा पापा। ओ मूछ लकोवेगा पापा। कहाँ तक ढोवेगा पापा रे? कहाँ तक ढोवेगा पापा? या चंडीगढ़ की राही। अरे अपने हाथां प्या प्या दारू या मोल लई कर ढाई। ओ नए नए कानून बदल गए। हाँ। आह, आह। अंतिम कली में तोड़ कर दिया। रागनी अच्छी लग रही है? फिर ताली तो बजा दीजिए। पहली बार ये रागनी गा रही हूँ, अगर मुझसे भी कोई गलती हुई हो तो क्षमा कर दीजिए, नादान कलाकार समझकर। अंतिम लाइनों में कवि ने क्या तोड़ किया? कह सत्यनारायण, हाँ। कह सत्यनारायण खेड़ी जटियाला, सच्चे बोल जाट के। उन बंद्या का के जीणा जो टेम पे अलग पाट गे। कह कई कई दिन तक छिक्के दारू, कई कई दिन पी छिक्के दारू, लुट्टे रंग ठाट के। धोबी आला कुत्ता होगे, घर के ना रहे घाट के, घर के ना रहे घाट के। नाड़ तले करके ने चालो। ओ नाड़ तले करके ने चाले। ना जाती आंख मिलाई, एक टके की, एक टके की हांडी फूटी, कुत्ता की जात पाई। ओ नए नए कानून बदल गए, किसी हुकूमत आई। मर्दा की चौधर खत्म हुई, बन गई सरपंच लुगाई। नए नए कानून बदल गए। अरे न्यू बोला रे गोकुल गढ़ ते सज के, ए चाली रे गुजरिया हो राम। वाहे गुजरिया मेरे मन में बसी। वाहे गुजरिया मेरे मन में बसी। गोकुल गढ़ ते सज के ओ चली हे गुजरिया राम। वाहे गुजरिया मेरे मन में बसी। वाहे गुजरिया मेरे मन में बसी। ओ गोपी बुलावे आजा तावड़े। ओ गोपी बुलावे आजा तावड़े। अरे बंसी बजा जा मेरे श्याम रे। ओ बंसी बजा जा मेरे श्याम रे। अरे यमुना के किनारे म्हारी, यमुना के किनारे म्हारी, ये छोटी सी नगरिया हो राम। वाहे नगरिया मेरे मन में बसी, वाहे नगरिया हो मेरे मन में बसी। ओ कट्ठा करूंगी सारे गाम ने। हो, कट्ठा करूंगी सारे गाम ने। अरे दही तो खिंडाई मेरी श्याम ने। हो, दही तो खिंडाई मेरी श्याम ने। अरे पिया जी धमकावे मेरी। ओ पिया जी धमकावे मेरी। ये फूटी रे गगरिया हो राम। वाहे गगरिया मेरे मन में बसी। वाहे गगरिया। बसी। जलाभिया, आजा छैलिया। ओ मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। ओ मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। ओ मटकी ते फोड़ी 3.5 की। ओ मटकी ते फोड़ी 3.5 की। अरे बात रही ना किसे दीन की। ओ बात रही ना किसे दीन की। अरे चोली ते भीजी मेरी। हाँ, चोली ते भीजी मेरी, ओ भीजी रे घगरिया राम। वाहे घगरिया मेरे मन में बसी, वाहे घगरिया ओ मेरे मन में बसी। रेशम की चंदन की मेरी पाटली, ओ मेरी सास बनाई रेशम की घाल रही धूप। चंदन की मेरी पाटली, ओ मेरी सासुल रानी रेशम की घाल रही झूलरी। ये हो, ए! Hello, hello. ओ जाके कहूंगी मांगे राम ने। ओ जाके कहूंगी मांगे राम ने। अरे रोज करूं सूं नित काम ने। ओ रोज करूं सूं नित काम ने। अरे गोकुल ते मथुरा नगरी। गोकुल ते मथुरा नगरी। ये निक्की रे डगरिया हो राम। हाँ, वाहे डगरिया मेरे मन में बसी, वाहे डगरिया मेरे मन में बसी। गोकुल गढ़ ते सज के ओ चली ए गुजरिया राम। वाहे गुजरिया मेरे मन में बसी, वाहे गुजरिया ओ मेरे मन में बसी। भाई आवागौन रही लाग जगत में। अरे रात मर्या कोई दिन मर गया। बता दिया। अरे बाहर मर्या कोई भीतर मर गया, घर मर्या कोई बन मर गया। अरे घर मर्या कोई बन मर गया। आवागौन रही लाग जगत में, रात मर्या कोई दिन मर गया, बाहर मर्या कोई भीतर मर गया, घर मर्या कोई ए बन मर गया, घर मर्या कोई बन मर गया। हमारे भाई बाबूलाल जी बड़ा अच्छा प्रेम करते हैं, बड़े अच्छे फैन हैं हमारे, 100 रुपये से सम्मान करते हैं, भाई के लिए बहुत बहुत धन्यवाद करते हैं। साथियों, बता दिया पहली बात के माध्यम से कि भगवान श्री रामचंद्र जैसे महापुरुष पैदा हुए, वो भी जहां से चले गए। आइए, कुंभकर्ण, विभीषण जैसे, रावण जैसे विद्वान, एक रोज सभी को जाना पड़ता है। पहली बात के माध्यम से पंडित ने क्या बता दिया? भाई पचासुर विनता के घर पे होके गरुड़ वरुण मर गए। महाप्रलय तक आयु मांगी, फिर के बिना चरण मर गए। फिर के बिना चरण मर गए। अरे बड़े बड़े राजा इस दुनिया में अपना बांध परण मर गए। दानी भगत का, अरे दानी भगत का जिक्र करूं मैं, करके दान करण मर गए रे, करके दान करण मर गए। भाई कुंभकर्ण विभीषण मर गए, लंका में रावण मर गया। श्री रामचंद्र, श्री रामचंद्र मर्याद बांधते बिना लड़ाई ओ रण मर गया, बिना लड़ाई रण मर गया। ओ हवा कौन रही लाग जगत में, रात मरा कोई दिन मर गया, बाहर मरा कोई भीतर मर गया, घर मरा कोई ए बन मर गया, घर मरा कोई बन मर गया। ओ रे, हाँ, हाँ, हाँ रे। साथियों, पितामह भीष्म को इच्छा मृत्यु का वरदान था। महाभारत के अंदर मामा शकुनि के छल में पूरा हस्तिनापुर को उजाड़ के रख दिया, बड़ा महाभारत रचवा दिया। आइए, कैसे कैसे महान दानवीर, कैसे कैसे योद्धा वीर यहाँ पैदा हुए और चले गए। दूसरी कलम के माध्यम से पंडित जी ने के लिख दिया, के बता दिया। भाई दानी भगत एक और बताऊं, दानी भगत एक और बताऊं। वीरोचन का बल मर गया, सारा राज जीता जुए में, वीरसेन का नल मर गया। ओ वीरसेन का नल मर गया। ये दुश्मन खड़े सराहना करते, महाभारत में सल मर गया। द्रुपद सुता सती के कारण 18 छावनी दल खप गया। ओ 18 छावनी दल खप गया। वो शकुनी कपटी ना मान्या रे, शकुनी कपटी ए ना मान्या। फिर राजा दुर्योधन मर गया। भीम नकुल, अरे भीम नकुल सहदेव युधिष्ठिर कुंती का अर्जुन मर गया, कुंती का अर्जुन मर गया। अब कौन रही लाग जगत में, रात मरा कोई दिन मर गया, बाहर मरा कोई भीतर मर गया, घर मरा कोई ए बन मर गया, घर मरा कोई बन मर गया। साथियों, 56 करोड़ यदुवंशी, जब उस ईश्वर ने उनका काल चाहा, नाश चाहा, तो आपस में लड़ा लड़ा करके उनका नाश कर दिया। पटेरे को भी तलवार बन गई थी। आइए साथियों, भगवान श्री कृष्ण से भीलों ने 1400 गोपिका छीन ली गई। और जब विदुर भगत, जो बहुत बड़ा भगत था, जब उसने अधर्म की लड़ाई देखी तो मौत को गले लगा लिया। आइए, तीसरी बात के माध्यम से पंडित जी ने क्या लिख दिया, के बता दिया। भाई 56 करोड़ यदुवंशी, फिर या आपस में कट के मर गए। कुछ भाजे, अरे कुछ भाजे, कुछ डूबे जल में, आपस में पट के मर गए। ओ आपस में कट के मर गए। अरे मेर तेर दही छोड़ कुटुम की, रोहणी सुत डट के मर गए। तुरिया पद की, अरे तुरिया पद की लगा समाधि, ओम नाम रट के मर गए। हो, ओम नाम रट के मर गए। ए दई रोवती छोड़ गोपनी, दई रोवती आ छोड़ गोपनी। गोकुल में कृष्ण मर गया। नीति निपुण, हाँ? भगत कृष्ण का विदुर छोड़ के आन मर गया, विदुर छोड़ के आन मर गया। आवागमन रही लाग जगत में, रात मरा कोई दिन मर गया, बाहर मरा कोई, भीतर मर गया, घरा मरा कोई, ए बण मर गया, घरा मरा कोई, बण मर गया। हो, हो रे। आ, रे। आइए साथियों, बताया, ब्रह्मा जी ने सृष्टि का निर्माण किया, पंडित जी ने उनका भी अंत दिखा दिया। अंतिम बात के माध्यम से किस प्रकार से वर्णन कर दिया पंडित जी ने, क्या लिख दिया, क्या बता दिया। भाई अवधी ऊपर ब्रह्मा मर गए, अवधी ऊपर ब्रह्मा मर गए, हंस छोड़ के तार मरे। बेटे 60, अरे बेटे 60,000 सगळ के हांगा कर बेकार मरे रे, हांगा कर बेकार मरे। वो कंस कुकर्मी अरे ना माना, फिर उग्रसेन के लाल मरे। श्री कृष्ण ते, अरे श्री कृष्ण ते बैर बांध के दंत बकर शिशुपाल मरे। हो दंत बकर शिशुपाल मरे। जिन्हें तीन कदम पृथ्वी मांगी रे, तीन कदम पृथ्वी मांगी। वा नल छली बावन मर गया। कुछ दिन के में, अरे कुछ दिन के में सुनियो लोगो, लक्ष्मी चंद बामण मर गया, लक्ष्मी चंद बामण मर गया। ए आवागमन रही लाग जगत में, रात मरा कोई दिन मर गया, बाहर मरा कोई भीतर मर गया, घरा मरा कोई ओ बण मर गया, घरा मरा कोई बण मर गया। हो रे बंदे, और दो दिन का तेरा खेल खेल में क्यों भूल गया रे बंदे, दो दिन का तेरा खेल मेल में क्यों भूल गया ओ बंदे, दो दिन का तेरा खेल मेल में क्यों भूल गया। अरे चाचा ताऊ कुटुम कबीला, किसकी हो रहा गैल बावले? चाचा ताऊ कुटुम कबीला, किसकी हो रहा गैल? ओ चाचा ताऊ कुटुम कबीला, किसकी हो रहा गैल बावले? चाचा ताऊ कुटुम कबीला, किसकी हो रहा गैल? यो घर कुणबे की हवालात सै, बहुत पुरानी सी, खेल खेल में क्यों भूल गया रे बंदे, दो दिन का तेरा खेल मेल में क्यों भूल गया। और हमारे अंकल जी घीसाराम प्रधान जी, वो भी 100 रुपए से भजन में सम्मान करते हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद। दूसरी बात में क्या लिख दिया गुरुजी? हे रतन की बात मन का दीवा, हे तन की बात मन का दीवा, कर बुद्धि का तेल बावळे। तन की बात मन का दीवा, कर बुद्धि का तेल। हो तन की बात मन का दीवा, कर बुद्धि का तेल बावळे। तन की बात तन का दीवा, कर बुद्धि का तेल। ये पांचों बैरी घणे हठीले, कर देंगे रेलम रेल खेल में। क्यों भूल गया रे बंदे, दो दिन का तेरा खेल मेल में, क्यों भूल गया। हर गई जवानी आया बुढ़ापा, पाटा पे डंड पेल बावळे। गई जवानी आया बुढ़ापा, पाटा पे डंड पेल बावळे। हो गई जवानी आया बुढ़ापा, पाटा पे डंड पेल बावळे। हो गई जवानी आया बुढ़ापा, पाटा पे डंड पेल। ओ धर्मराज के लगे कचहरी, मारे कहाणे जे में सेली खेल में। क्यों भूल गया रे बंदे, दो दिन का तेरा खेल खेल में, क्यों भूल गया। हो, हो, हो। आ, हो, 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 हो। कैसे? हर बहुत पढ़ाया पढ़ा नहीं अब, करनी का दंड जेल बावळे। बहुत पढ़ाया पढ़ा नहीं अब, करनी का दंड जेल बावळे। ओ बहुत पढ़ाया पढ़ा नहीं अब, करनी का दंड जेल बावळे। बहुत पढ़ाया पढ़ा नहीं अब, करनी का दंड जेल। श्री मांगेराम पहुंचना रे आगे, त्यारी खड़ी सै।